जी जनम लिही ते हा, ओकर सुंदरता ल कोनो पाबो वो, अब्बड़ सुंदर माता जी। अउ दुल्हन बने हे अउ नावा नेवा नी नहाय हे त अउ का पूछना, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। हाँ? ते जाना राजनांदगांव, वहाँ, ऐ नहीं, हम मोट के मन रेंगत होथे। खाना खा लिए कथे, नहीं खाही, 10-11 बज गे हे, दुखाही ते। किसे? हाँ, भांवल काट डारथे, हाँ, दे ला। हम देखेन ते, तुमन ला नहीं कहाँ दाई हो, तुमन गुर्री गुर्री मत देखा। वह शहर के मन ला कहा, यहाँ भांवल काट डारथे ला। अउ एला काटी ते काटिस, वह धनुष बनाथे, ब्रो, ऐसे। अउ एला लगई ते लगई, जी नी जुड़ाय, हाथ दे म लगाथे, का कथे ओला? हैं? लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात, उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दे आत हे।" मैं नहीं कहत गा मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? घात सुंदर फबे हे बहिनी, तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। अपन रुचि भोजन अउ पर रूपी सिंगार, दूसरा देख के मन भा जाय तेकरे नाम मेकअप। अउ कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नहीं दिखी। काला चुप रे हंसी, अब किही तब का काम के? ए घात सुंदर फबे बहिनी, उही हरे ददा सिंगार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता जी के सिंगार ला का करबे, अति सुंदर। तागा 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे भवानी। ताली बजाओ सब ल दाई हो। ए, एला देखो, ए दे। ए ओढ़े माता जी तेला, हम मन ल इसने बना देते दाई कहे। कइसे? हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़काहूं वो, गंगा जल छिड़काहूं। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़काहूं वो, गंगा जल छिड़काहूं। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़काहूं वो, गंगा जल छिड़काहूं। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़काहूं वो, गंगा जल छिड़काहूं। चंदन काठ के मंगा के जमुना पांव पखारंव वो, जमुना पांव पखारंव। चंदन काठ के बिरहा बना के जमुना पांव पखारंव वो, जमुना पांव पखारंव। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले, ले, शांत हो दाई। अब वो कथा में त आना हे, माता मन के सब कृपा हे। हाँ, अब कथा तोरे चलही, तो चलो शांति हो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ चल दिस ओ टोपी वाला? हाँ, ले आ जाओ, तुमन आ जाओ कुछ। हाँ, अब थोड़ा पानी डाल दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, बूढ़ी भवानी की जय, ग्राम देवी देवताओं की जय, बाबा मोहंदी पाठ की जय। लेव, शांत हो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो सुंदर पार्वती मैया 16 श्रृंगार करे हे, लेकिन शिव जी समाधि में लीन होगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समाधि में लीन होइस त एक दिन दू दिन थोरे, 10 साल बीत गे। अब 10 साल होगे त कते नारी रही? 10 साल बीत गे, पति नी गोठियाही त जीवन बिताबे का कथे, है नी? हाँ, एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। हाँ, एक कनी मस्तक में पानी डाल दो, शांति हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, ले ले, आसन लेव अब दाई, बढ़िया हे। अब कृपा हे भगवान के, अब मोहंदी पाठ, अब सब देवता त आए छे दादा। अब जोत जलत हे तिहाँ सब देवता के निवास। हाँ, मइनसेच मन आत हन सुने ल झन कबे। हमर गुरुजी मन हमला अइसे परीक्षा दीन हे, है नी? सब झन बाल भोग में चल दे, खाना छुट्टी में, तब मोला बइठारे, जा रे बोलबे कहे। अब दू तीन घांव उसने बोलेन तहन कहाँ होगा, सब आदमी रथे त दूसरा मन ला बोलवाथे, अब कोन्होच नी रहे त मोला बोलवाथे। अब उतारी दुख होय, लेकिन अभी पता लगत हे बेटा, पहिली देवता मन ला सुना ले, है नी? अब वो मन ला पसंद आगे तहन मइनसे मन तो आबे करही रे। इही कृपा हे आज, वो गुरु के आशीर्वाद हे जो हमन ला अइसने ट्रेनिंग दी, बिना मइनसे के ते कथा बोल चल। ये अब आज भगवान कइसे दया, जहाँ भी जात हन जगह नी धरत, है नी? हाँ, अउ जहाँ भी जात हन 10 झन, हाँ, प्रोग्राम लगाए बर आज समय नी बने। हाँ, निकुम में होइस हे 2 दिन के, निकुम में 30 अउ 31 के 2 दिवसीय कथा होही। हाँ, 29 के गब्दी आहूँ, अउ गब्दी ले ऊंचे जाहूँ। निकुम में 2 दिवसीय कथा होइस हे आजे च अभी। हाँ, वो नरियर ले हों एती आए। समय 2 दिन के बनिस हे। हाँ, वहू एक जगह के कैंसिल होगे, छट्ठी बर ही नी बन पाइस। 30 तारीख के भोथली के हे, त फेर इहाँ ल देहन। 30 अउ 31 के निकुम में हे, झारा झारा नेवता हे। हाँ, सब ले जाना हे कथे। अउ वहाँ नाचा होथे का? नाचा महोत्सव, ए दारी हमर महोत्सव होही। 2 दिन के, है नी? 2 दिन के कथा हे वहाँ, सियान मन आ रहिन हे, नरियर दीन हे, अउ फिक्स होगे जनवरी में। हाँ, 30 अउ 31 जनवरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पार्वती मैया ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ मोला प्रेम नी करत हे, काबर शादी करके लाने, अउ रोज शिव जी पूजा करत हे। कते नारी रही, पति पूजा नी करही अउ पति बात नी करही त रहू? अब मुड़ी ला डोलाव, पथरा हो। एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो छोकरी पल्ला भाग गे। ये री माखुर फोसको तोरा सन कतको कही। अई कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हन इहाँ, उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहाँ। हमन अउ बना डारबोन कही। फेर नी रहय गा, लेकिन पार्वती कसम खा के आहे, है नी? पहिली के माता मन समझाय, देख बेटी, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर जाथे, अउ जइसे पति राखे तइसने रबे बेटी। हाँ, भले दुख ला भोग लेबे, लेकिन भाग के मत आबे, हमर लाज ला राख लेबे बेटी। पहिली के माता मन सिखोय उसने, कइसे? आजो काल के मन सिखोथे, लेकिन आजकाल के फरक पर गे। अच्छा बिदा करही ततकी जुवार कही ओकर मम्मी, देख रे, तोर सास कहीं कहीं फोन लगाबे, आधा रात के तोर पापा सन आबो हमन। तब बेटी के जीवन ला बिगाड़त हस ते बनात हस। कइसे? है नी, मइके अउ ससुरार में अंतर हे। मइके में सबले पहिली बेटी खा लेथे, ये ले खा ले बेटी, अउ ससुरार में सब ला पोरसबे, बांटबे, बांट के त खाबे। विपरीत होथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कसम खा हे, जब तक आंख नी खोलबे महाराज, महूं जाबे नी करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये है नी, पार्वती ल बड़ा दुख होगे, अउ शिव जी के रोज पूजा करत हे जाके भोलेनाथ के। भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। ओ भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। हमने जाना तुमने जाना, हमने जाना तुमने जाना, हमने माना तुमने माना, हमने माना तुमने माना। क्या जाना क्या माना, हो क्या जाना क्या माना, भोले बाबा देवों से निराला है। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भोलेनाथ के आराधना करे ल पार्वती गे हे, त शिव जी में दू ठन चीज देख डारिस हो। का? एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे ददा। पार्वती कथे, "अई, ये संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस हो, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। संसार में हमर बेइज्जती कर दिस हे।" दूसरा अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। शंकर जी के जटा में घरवाली शादी करके लाने हे, तेकर सन गोठियात नहीं हे। अउ घरवाला तरवा में दूसरा मई लोगन बइठी ते, तब देखबे ते सहिबे। अभी तुमन कथा सुने ला आहे, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा माता मन ला मोटरसाइकिल में घुमाही, अउ ओला देख डारबे त सहिबे का कथे? अभी कइसे सीट ले कर देव यार? कइसे? ओकर भादो उजार कर दी। मैं बइठार के ले कथों तोर जांगर नी चले। कइसे? कते दुखही ल बइठार के लाने यार। अरे वो तो बहिनी वो काका के टूरी हे, कथा सुने ला रही त पहुंचाय ल गे रेहेंव कहाथे। कइसे? अई हम का जानन दाई, फट शंका। माता मन के मन में जल्दी शंका होथे। पार्वती के मन में शंका हो गे, अई ये अघवा के कर बुकिंग रहिस ते हमला कार शादी करिस दई कहाथे। शंकर जी ल कहाथे उसने पार्वती, 10-10 साल हो गे हमला बर बिहाव करके लाने हे, न हमर हाथ के पानी नी पीस, न हमर सन गोठियाइस नी, एकर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करिस। अब ये कब आंखी उघारय, तेला पूछंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी के तपस्या टूट गे ददा, बट ले आंखी ल उघारिस नी। पार्वती कथे, प्रभु, मोर मन में दू ठन संशय हे। का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? तोर अघवा के बुकिंग रहिस ते हमला काबर शादी करे? शिव जी कथे, पार्वती, तोला शंका होत हे वो, ओमे शंका का बात हे? आंख के साथ दिखत हे ते। कोन हे वो दुखही तेला बता किहिस हो। तब कहे लग गे, त तोला शंका हे, तिही पूछ ले न भई, कोन हे तेला। एकर करेजा म तो आगी बरत हे। पार्वती कहे लग गे, कस वो बहिनी, है नी, तोला बइठना च रिहिस हे, ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हस ते हा? बोल किहिस गा। तब कहे लगे पार्वती, हाँ, सुन मैं कोन हों तेला, त जटा म बइठे ते कोन हे? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पार्वती पूछत हे, कस ओ बहिनी, कोन हरस ते ह किहिस नी? तब कहे लग गे गंगा, हाँ पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत हे। ये गंगा वो गंगा झन का किहिस वो। तो झगरा म तैयार हो गे दादा, ये गंगा वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, पार्वती कहत गंगा ला, ये गंगा वो गंगा कथस, मैं दुनिया में चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर। हव, हव किहिस। माता मन झगरा होथे, तेला फोरथे रट रट ले। इही मन सके हमर पिराथे। दिन भर में हमर एक घांव फूट गे तब बड़े। अउ दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा पार्वती मैया अउ गंगा में बात ठन गे। हाँ, हटाव न पार्वती कथे, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। कइसे? ये दू दिन के बात ल कई झन कहत रथे, तोला मुड़ी में चढ़ा डारे हे रे। कोनो बोले नहीं ते कहत रथे। त शंकर जी के जटा में बइठे हे गंगा, अउ कोनो बइठे हो का? अपन घर वाला के मुड़ी में कथे। गोठ हे उसने, ओकरे उदाहरण देत, तोला मुड़ी में चढ़ा डारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, महाराज, एक ठन अउ संशय हे का? ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती हो गे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई? भूत ल जपथे, ते परेत ल जागथे। यह का मुड़ी के माला हे? ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। पहिरना चाहिए त गोंदा फूल के माला नी पहिर लेते हो, नी धतरा फूल ल पहिर लेते। ये का मुड़ी तेला बता। शिव जी कथे, जानना चाहती पार्वती? अब जानहूं त कहिके पूछत हंव महाराज। त सुन कि, न ये कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। अउ जे बार ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं पहिरे हंव। 1, 2, 3, 4, गन। ये तोरे मुड़ी के माला हे किहिस। कइसे? ये तोरे मुड़ी के माला ए। पार्वती कथे, त मिहीच मरथों, अउ मिहीच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप? शिव जी कहती ही, तू सत्य कहती ही पार्वती, मैं राम नाम अमृत पान करे हों, एकर सेती मोर मरना नी होय। त ते मोला मया नी करस प्रभु, अब मया नी करस तब तो मोला मरही बना दे, मया करते ते महू ला अमर बना देते। देख, पार्वती रोवत हे गा, शिव जी कथे, ते ह का फास फास रोथस ओ? अई त हमला प्रेम नी करस, मरही बना दे। कइसे? हाँ। त कहे लगे, तुम राम नाम का चाहना च नी किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे गा, बिना मांगे साग ह नी मिले। कइसे? हव, हव, कई झन मन जी छुट्टी रथे, दूसरा घर बइठे ल जाई रथे, साग नी देस बहिन, एकेच कनिक हे दीदी, ओकर बाबू बर हाग, अब देबे नी हे एको कनी ला। हरन बरन कोदो दरन, जब भी देबे तब भी टरन कहियो। वो देबे त टरही, कई झन मन, हमर गाँव के मन, तुमन ल नी कहाँ, वो हमर गाँव के मन। अउ झन दे तो ते, कहीं झन देना, माता मन के मुंह फूल जाथे, गोप। शरीर हमर घर ले नानथे दुखही, एक चुरवा साग ल नी दीस बहिनी का। गोठ हो जाथे, माता मन के मुंह तुमा असन हो जाथे। हव, बने बना हे तुमन ल भगवान, हमन ल कोन जनी कइसे कर दीस। इसने कथा होत रहिस गा, विष्णु भगवान प्रकट हो गे, छर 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 छर, एती ल देखना हो प्रकट हे, अंते ल देखथस, कइसे विष्णु जी प्रकट हो गे। अब माता मन बने भजन करत रहा, विष्णु जी कथे, जाओ, तुम्हारा आशीर्वाद हे, तुमन सुंदर बनाओ। कतका सुंदर बना दे, तुमन ल चिकना दे हे अइसे। एमन घरेच में रथे कहे। ता, अब हमन अइसे कर रहे हैं, छोकरा मन गुस्सिया गे भगवान, भजन कीर्तन नी करो रे, दू दी ठन हाथ दे हों, ताली नी बजाओ। जाओ, 15-15 रुपये धरो अउ सैलून जाओ किहिस। उ दिन ले त हमन भकुर्रा हो गे। त गा, वो ते अभी रोकवा, काली बर फेर पीकी फूट जाय। त गा, वो नऊ ठाकुर हा, उही रोक रोक के बिल्डिंग ढाल डारत। हमन किसान आदमी न, हमरे उपजत हे, ते हमन मरत हन। त गा, मैं अस कटा गेंव गा, बाढ़त रह रोगहा, कोन पइसा दिही कहे। अब तुमन ल बने चिकना दे हे, भजन ल कराओ, अब जे नी भजही नी, त काली बर पीकी फूटही। हमला झन कबे। कहाँ गे हे रे तोर मम्मी? कथे, वो तो सैलून का गे हे गा, शेविंग करवाए बर। अब नौ ठाकुर ल दे त अल्लर हो गे, नौ ठाकुराइन ल देना पड़ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, ताली बजा के मन आनंद हो जाए। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा के भगवान ला अपन बनाओ, अउ जेला पाना हे तेला नहीं बनाना हे। त आजकल कहाँ पाबे, जेला पाथे तेला बनाथे ददा। के झन हो गया बना दो, काला बताबे, वहाँ चार झन बना डारिते। कहाँचो नी टिके दुखही। अरे एक झन ला बनाओ ददा, सब ला ताली बजाना हे। मीराबाई एके झन ला पति मानिस हो, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पति सोई। वो बचपन से भगवान कन्हैया ल पति माने रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर? हंसी ठिठोली में, है नी? मीराबाई ओकर माता के घर में रहिस, तब छोटे रहिस हे गा, अउ कंघी करत करत अटारी में चढ़े, ऊंचे बरात आ गे, अउ दुल्ही अउ दूल्हा दोनों झन बइठे परघात हे, ओला देखिस मीराबाई आई, माँ, माँ। कथे, काय? ये कोन हे वो? कथे, ओकर घर वाला हे, इकर दूल्हा, एकर पति हे, अइसे कहिस गा। अउ देखिस, सही घात सुंदर दिखथे, त मोर पति कब आही माँ? अइसे कहाथे लइका। मोर पति कोन होही? आई माँ, आई माँ। अरे बेटी, बाढ़बे, बर बिहाव होही, तहन, हाँ, पति मिलही तोला। अउ रोज वो ढूंढना धर दिस। एक दिन भगवान के पूजा करत रहे कन्हैया के, है नी? ओकर माँ, कते हरे माँ मोर पति? आई माँ बता। कथे, ई हरे तोर दूल्हा कहि दिस भगवान ला, ई हरे तोर दूल्हा। वो दिन ले मन मंदिर में बसा डारिस कन्हैया मोर पति। ओकर सिवाय अउ कोई नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जहाँ भी भजन कीर्तन होय नी, शादी हो घलोक चल दिस राना कर, लेकिन राजरानी होते हुए अइसने भजन कीर्तन चले तेकर आ जाए मीराबाई, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, टुनुन टुनुन बजाए तमोरा, अउ नाचे, वो घुसिया गे ओकर घर वाला, ये जगह जगह नाचथे रे, एक काम करो, एला डेमो करान देव रे। मरही तहन दूसरा रानी लानहूं किहिस। त कामे डारबो? कथे, दूध में डाल देव। त रात के दूध पिए तेमे जहर डार दिन। अउ दू झन चपरासी मन कथे, वो त चांटही अउ मर जाही भैया, अब्बड़ पावर वाला जहर हे कहा। अउ लेकिन रानी दाई, ये दूध। कथे, ले, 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 मढ़ा दे। त मीराबाई के आदत रहा, कइसे? कहीं चीज होय तेला पहिली भोग लगाए भगवान ला। देखव, भोजन पात हो त पहिली भोग लगा लो। राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये साधु मन के मंत्र हे। ब्राह्मण मन अउ मंत्र पढ़थे, वेद मंत्र, ओम नाभ्याम, ओ अभ्यत शुचि, ओ अब्बड़ लंबा हे, भात जुड़ा जे। अरे कहीं नहीं जाना ते कम से कम अइसे अर्पण तो कर ले। हे लक्ष्मी नारायण भगवान, अन्नपूर्णा माँ कहि पाँव परव खा, ओतको टाइम नहीं हे आजकल। अई तहन हउर हउर कहीं डार दिही त मरिच जाएगा। अरे पाँव पर लेता खा। अउ कई झन मन तो बड़ विचित्र हे, बासी हो गे तइसे गोला झुलाथे, वहाँ स्वर्ग भेजही बिचारी। कई झन मन अइसे पिचकथे, अइसे ओकर हाथ के पानी पिए ल निभाए। अउ कई झन के मन जतका बड़ मुंह नहीं हे, ततका बड़ कांवरा, अइसे आधा भात मुंह में, आधा भात अउ थारी में गिराथे। नी हमाथे वो चीर दे के घरे। सात्विक भोजन पाओ। कइसे? वो तो तोरे बर हे, दूसरा थोरे लेगही भाई। ये मीराबाई वो दूध ला भगवान कर मढ़ाइस अउ भोग लगाए लगे। त गा, दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, तैं हा नाग के नथैया करिया, छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, तैं हा नाग के नथैया कका, छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, तैं हा नाग के नथैया करिया, छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल, छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, दूध ला भोग लगा दिस, भगवान ला भोग लगात, अउ भोग लगही त जहर के प्रभाव रही गा, अमृत के बरोबर हो गे हो। अउ पीस ओला अउ सूत गे, बिहनिया चपरासी मन कथे, "ओ तो पीस अउ छांट हो गिस होही भैया," कहा। जाग खोलिस दरवाजा ला, मीराबाई उठ गे रे, आने तो हो 125 साल, ये कइसे जियत हे? अउ निकली ना वो एक झन कथे, "तें त कहत रहे, चांटी अउ मर जाही कहिके, वो तो सबो ल पीस अउ बांच गे।" ओकर डेट ह खतम हो गे रिहिस होही कहा। राजा ल जाके बताइन, "मरिस रे?" कथे, "कहाँ मरिस महाराज?" "त कइसने जहर ल देव जरहा हो, है नी? एक काम करो, हाँ, सांप ल ओकर, हाँ, है नी, कमरा म डाल दव," किहिस गा, सांप। एती ल देखना, सांप निकले, है नी, जहरीला सांप। गंउहा डोमी ल ढील दिन, चाबही त मर जाही कही। अउ सांप चघ गे गा छाती म, हद्दे में। अउ फुसरिस ओहा। त सुते रहय ते देखिस मीरा बाई, कथे, "वाह प्रभु, है नी, शंकर जी गला ल ते बर काबर आगे, काबर ते शंकर जी गला म शोभायमान होथस।" त गा, है नी, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। शिव जी के याद करिस नी, वो सांप कहाँ चाबथे ददा, उतर गे अउ उतर के रेंगे लग गे वो सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कइसे? बांच गे मीरा बाई, एक काम करो रे, कइसे? बघवा ल दू चार दिन भोजन मत देव रे, ओकरे पिंजरा ल ढील दो, ओकरे खोली में। बघवा ल तीन चार दिन ले भोजन नी दीन, पिंजरा ल ढील के बघवा दौड़िस गा। हाँ, कहे, मीरा बाई खड़े होगे, दाई, हाँ, इमे बइठ के ते आ जाय रहते, इहिच ला भेज दे हा। त गा, शेर पे सवारी होके आजा शेरा वाली, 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 शेरा वाली माँ, जोता वाली, शेरा वाली माँ, जोता वाली। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली, सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली, शेर पे सवारी होके आजा शेरा वाली। शेरा वाली माँ, जोता वाली, शेरा वाली माँ, जोता वाली। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली, सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली, शेर पे सवारी होके आजा शेरा वाली। वो बघवा दौड़त रहय ते लहुट गे ददा। हाँ, खिड़की डहर ले कूदिस अउ पल्ला भाग गे। कहाँ गिस रे बघवा? कथे, वो आइसक्रीम खा के फरार हो गे गा। है नी? अउ सांप ला ढीलेन ते नी चाबिस, बघवा नी खाइस, जहर ला पियाएन ते बांच गे। उसने करत करत वो राजा छ मर गे। मीरा बाई अमर हे नी? त गा, मीरा के मारन हित कारण, पठियो जहर घरो सो। राम कृपा से अमृत होई गयो, हंसी हंसी पान करो सो, करो सो गई सो। सिया रघुबीरा भरोसो मा। महाभारत भर धर कर अंडा, लहू में वो बटरो सो। राम नाम जब पंछी टेड़े, घंटा टूट पड़ो सो, पड़ो सो गई सो। सिया रघुबीरा भरोसो माय। हिरनकश्यप के पुत्र पहलादो, भक्ति में हट करो सो। मारन चाहत श्री नरहरि को, आपन खुद मरो सो, मरो सो गई सो। सिया रघुबीरा भरोसो मा। सेवा गाथन हमन। भरोसो गई सो, सब ला गाना हे। भरोसो गई सो, सिया रघुबीरा भरोसो मा। नी जमत हे का? अब ओड़िया ओड़िया नी होय, छत्तीसगढ़ी थी। ता भरोसो गई सो, सिया रघुबीरा भरोसो मा। भरोसो गई सो, सिया रघुबीर भरोसो। नी जमत होही नी, ते मन हा अइसो तइसो कहि दे जा। जे जानत हो ते मन भरोसो भरोसो, ताल हत मिले रही। छत्तीसगढ़ी वो, अउ जिहां जाथन तिहां हमन वो गोठ ल टमड़ डारथन। किसे? हाँ। महाराष्ट्र गे रेहेन, त उधर भाऊ कथे, भाऊ। धुरिया म बइठे छोकरा मन ते, "ए, इधर आओ भाऊ," कहो। एती आके बइठो भाऊ हो, कहाथे, ये हमर वाला गोठ जानथे भइया का, अउ कहीं के नइ जानव, भाऊ वाला जानथंव मैं, हे नी? बस्तर चल देन कथा में, अब बस्तर गेन त उहाँ हल्बी भाषा चलथे, त भोजन पाय ल बइठे रहन, त डिस्पोजल के पानी गिर गे गा, त एक झन सियान कथे, "ओले सरा, ओले सरा," किहिस गा। अउ ओला मैं सुन डारेंव, अउ खा के उठेन तहन ओ सियान ल कथों, "काला ओले सरा केहे बबा?" "नहीं, हमर हल्बी भाषा हे बबा, अब पानी उलन गे त इधर सरक जा कथन, तेला ओले सरा कथन" के। ओला मैं धर डारेंव गा, कीर्तन में बइठे हंव त माता मन धुरिया में बइठत रहय, "ओए, ओले सरा, अई, ये त हमर हल्बी जानथे दई।" वो 3 दिन ले मैं ओले सरा म नहका देंव जा। ओले सरा, ओले सरा कहंव तहन आय, हल्बी बोलथे या जानथे कहिके, वो ओले सरा म 3 दिन निकल गे मोर। उड़ीसा म जाबे त हमर बॉर्डर हे, उड़ीसा बॉर्डर, त उधर पूछथे ओड़िया मन, "केन बाट जाउसे महाराज?" कथे, "एन बाट जाउसे।" "कहाँ जात हस?" कथे, "इधर जात हन।" कइसे? "केन बाट जाउसे?" "एन बाट जाउसे।" ओतकीच में निकल जाथे उड़ीसा में। अब कइसे करबे, जेती जाबे तेती, हाँ, एको ठन ल पकड़े लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, कइसे? पार्वती मैया राम कथा सुनिस हे तब अमर होइस हे। पार्वती कहे लगे भोलेनाथ, 10-10 साल ले आंखी मूंद के बइठ गे, हम नारी जात बड़े घर के बेटी, मैं राजा के बेटी। कइसे? वो खोर्रा म जांव, उहां पानी चूहे, वो खोर्रा म जांव, ससल पल पल सांप डेड़ी, चाहा बनान ते आगी बुझा जाय, तब एक ठन तो रंधनी खोली बना देवो मोर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन तो रंधनी खोली बना देते, तोला ठंडा लागे न घाम लागे न प्यास लागे, ते बर रूख के खाल्हे म बइठे रथा। अइनी, हम नारी जात अन, कइसे समय बिताएन तेला हम जान। कइसे? एक ठन तो रंधनी खोली बना। शिव जी कथे, पार्वती, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। ये बर रूख के छइहां बने हे वो, अई वो बना, अई वो कहे को कोचके दिगा, भजन करन नइ दे। कथे, ले भई, कते मिस्त्री ल बला ले। अरे वीरभद्र कथे, काय? कते मिस्त्री बने हे रे महल बनाए के लइक? तब वीरभद्र कथे, मृत्यु लोक के मिस्त्री नइ बलान। काबर? वो तो धागा लमई अउ गोली झुलई म रोजी ल जीत देथे वो। एक दिन के ओकर नपई जोकई। त कइसे? देव शिल्पी विश्वकर्मा ल बलाबो। कथे, ले ठीक हे भई। अजी विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अउ तुरत चले आना, तुरत चले आना। तुरत आकर, तुरत आकर महल को बनाना, महल को बनाना। तुरत आकर, तुरत आकर महल को बना दो, महल को बना दो। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा प्रगट होगे, हर हर महादेव। काबर याद करे प्रभु? कथे तोर दई कर जा, उही बताही का काम हे तेला। पार्वती कर पहुंच गे, प्रणाम माता जी। आया बेटा, कइसे आय? हे नी, काबर बलाय हस वो? कथे देखत तो हस बेटा, एला ठंडा लागे, घाम लागे, प्यास लागे, हम नारी जात कइसे जीवन बितात हन, कइसे? एक ठन तो महल बना दे रे, अउ नहीं त रंधनी खोली ला किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगी बुगी बारथंव, बुझा जाथे बेटा, ये ठंडा प्रदेश हे, बरफ गिरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैलाश के बाद एक ठन तो महल बना दे, महल बना दे किहिस तब विश्वकर्मा चिंता म फंस गे। हे भगवान, अतका बड़ जगत माता हे, अउ का के महल बनांव? ईंटा के बनांव धुन पथरा के, ईंटा के बनांव धुन पथरा के, माटी के बनांव धुन चूना के, माटी के बनांव धुन चूना के, सोना सोना के महल बना देंव, देखे ल पड़ही ना। अजी सुंदर भवन बना दूं ना। अजी सुंदर भवन बना दूं ना। सोज ल देखबे ओती। ये मोला देखत रथे। ले, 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 ले। ओती ल नी देखत। एमे बइठे ते मन ओती ल देखथे। हे नी? तइसे बजात रही, मोला देखही, का कही हे, अइसे कही। हाँ, भजन कीर्तन वाला होही, एकर राशि में अच्छा हे, हे नी? मन ह लगे रथे भगवान के भजन। हाँ। त गा, ईंटा के बनाव धुन पथरा के, ईंटा के बनाव धुन पथरा के, माटी के बनाव धुन चूना के, माटी के बनाव धुन चूना के, सोना सोना के महल बना दों, देखे ला पड़ही ना। अजी सुंदर भवन बना दूहूँ ना। अजी सुंदर भवन बना दूहूँ ना। सुंदर भवन बना दूहूँ ना। एक सुंदर भवन बना दूहूँ ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।